बेटा लल्ला शुगी क्या लिए जा रही हो? बेटा लल्ला कहो लल्ला इधर तो ये बेचारा के लिए गाड़ी का भाई कुछ ना भाई घूमना से पेट भर गेल ना। कमो कुल कर तब ये डलवा का होते तो तारो आइरन भैया डलवा खती का घुमला ये भी डरवावे एक काम बाटे ना। घर में काम होता वो तक खोज खबर बा नहीं आपके। का भाई का चीज के बिस्मार तरह पर बताइबू तब नु घर में कब पूछले बानी तो कि का भाई कौने हाल में बाड़ू पूछले बानी कब अरे। खाली खेते में बीए परत रहेला। गजी भाल बा तो भर पेट भोजन भेटे जाता और बाकी के कौन चीज की तकलीफ है नहीं खे मतलब कौन चीज तकलीफ है तब नु हम देखे तो मैं हमारे घर हल्कुस के सुख बोले बा तो अब तरह का भाई प्रॉब्लम का बताइबू तब न जानो हमें तो छोट बहन बाड़ी आपके हमेशा मुंह टेढ़े रहेला। हमारे सास बाड़ी उ समझा नहीं सकेली घर के मुखिया है उ। भरली घर तार खातिर काटे बा हमरा तो खुद समझ में नहीं क्या मर देता नहीं ना आपके का समझ नहीं आपके खाली बिया डाले बा खेती में उहे के समझ में आई। आज तो बिया ना डलाई तो कैसे घटा घटा ली लबू हमारे घर धान ना होता और सब घरों में नहीं ली लेला। सबे ली लेला तो सबे करो माई कह दी माई बाबू जाके बिया डालस तो घरवा में लोग कैसे रहेला ई नहीं पूछ सकेली समझा नहीं सकेंगे आप। का समझा सकी ना रोज आओ तो रोज नया बखेड़ा एगो लेके खड़ा रहबू जब आओ तो रोज नया बखेड़ा वही बखेड़ा करनी उनसे पूछती कि वो लोग का करेलन पूछले बानी कबो नहीं ने खाली तरेर के देख देवी हो जाला उहे ते ठरवा के आवेला हाय रे छोटा लइका बा एक कबो ख्याल देले बानी के का बा का नहीं ना आ उ जवन देखा तो हम ही देखा आपके तो कोनो मतलब नहीं खाली खेते ए मर्द तो नहीं ना घरों के देखी घरों के देख तू बोलने बहुत तेरा विश्वास पर छोड़ रही ना तो का हमारा विश्वास पे छोड़ले बानी सब के तो हमारी घोसेला का घोषा था तनी हमें बताइबू पूछी जा क्यों नहीं से सासू जी से का भइल तारा के गाड़ी देलियो सन मरलियो सन का कइलियो सन बताइबू तनी गाड़ी तो दिन राते देत बाड़ी लोग मनो मारियो सुना ना एगो बात। का हो जाई सुनाई तारा लागत है कि नहीं गाड़ी देतु सन ओ गरिया में तारा प्रति आशीर्वाद बा बुझाइल बात के उ मातारी न होई सन हमार बतार सास माई समान होली तो हमारो गाड़ी दे आशीर्वाद हो जाई। अरे पागल तो उ तोरा गाड़ी दे तो तू गाड़ी दे उतरा के माई तो तू मरबो करबी तार माई तारा हम गाड़ी नहीं सही पाई लोगन के ऐसन रहन रही हम पर नहीं हरे चल अपन लइका लेके रवे ही रहब लइका तो मुझे तो खाली तो हरे ह हां हमरे लइका लेके चल जाए कैसे मुंह हुआ कर हां हमारे आपके नहीं है हमरे नहीं हरे लेके आई रहो लइका का नहीं हरे हम लेके चल जब बिहान अपना भाई के फोन कैले रहनी हां उ काल अनहन हम चल जाब रवा सबके बड़ा तकलीफ बने हमें हवानी ते क दिन नहीं घर में गुजारा हो जीता हार हमेशा रह यहाँ से तो सूखे रह। सुना एगो बात ध्यान में रखनी जब नैहर में कर दो ना तो केहू के शादी हो गया के बाद नैहर में गुजारा 2 महीना 4 महीना 6 महीना न तो केहू के भी बेटी बहन हमारा कुछ बा दुनियावी बात बा उ बोझा हो जाली जे रखेला ओकरा बोझा ना होई लेकिन गौवा वाला के बोझा हो जाली बुझलू बात के तहरा के देवर बा तो मान लो देवर बा उ तो हमार भाई भतार भाई छोट भाई समान बा तनी मतलब उरेबे अगर बोल दे तारा के तो ओकरा के ओ बात के लेके दिल पर रखबू तू तार लइका समान नु बा यार लड़का सामान बने बाकी उ अम्मा जी आपके उतार मान लो माई अगर गलती केहू के भी माई अगर मान लो सास है तार हमार माई तो तोहरो माई है तकलीफ ना होला हमके ए सब आई पांचों मुरिया अपने हाथों में एक समान बा और राउर छोट बहन उ त मरचाई बाड़ी क दिन खाती बाड़ी क दिन खाती बाड़ी त मने जबले रहिहन तब ऐसे तंग करियो हमके उतंग ना देखो
तू अगर अच्छा केहू तारा संग कतनो गलत बिहेव करता, गलत बर्ताव करता, तू अगर संग अच्छा करत रहबू तो एक ना एक दिन ओकरा खुद अपने आप में शर्मिंदगी महसूस होई और वो एक दिन जरूर बा कि मतलब सोची कि नहीं हम गलत बानी। बुझाई बात के? ठीक बा। ठीक बा। अब बाबूजी जौन बोलता रे तो तोहरा खातिर हमरा खातिर हमरो के बोललन तो का करी? घर दुआर चौक भाग जाई, तारा के लिए दिल्ली पंजाब चल जाई, हई जौन बा तुम घर दुआर बिला जाओ। तो हर बेरा मानो जौने न तो उल्टे सीधे बोले के रहेला। अरे सुनले बड़े गुना कि हिंदू के बूढ़ जब बुढ़ालन तो सठिया जालन, तो मनो सठियाइए गल बाना ना। तो हमनी के कहल गेल बा, हमनी के पूर्वज कहावती कहले बान कि हिंदू के बूढ़ जब सठियालन, जब बुढ़ालन तो सठिया जालन। बुझाई बात के? तो उ बोलता रहे ओहू में हमनी खातिर प्यार बा। आ ई सब जौन बा तो हमनी के बा भाई साहब बान तो उनकर हुई तो उ जौन भी करता रहे तो बूढ़ा बूढ़ी कर तो जौन हमनी के माई बाबू तो लाद के लेके जेल जा मरे न तो कि तहरे के देके जेल जा हमारा के। हम कुछ रह जाते रउआ उन सबके समझा दे ठीक से। हम उ लोग के ना समझा सकी ना यार, तू बात पे समझे तो काहे ना यार? तू तारा के समझा सकता है, तारा के डांटियो सकता है, लेकिन उ लोग के नहीं डांट सकत। न तो अगर तारा के ना डांटो उ लोग के डांटो तो उ सब ये कही कि मेहर पसुआ हो गई, ऐसे मुंह टेढ़ गइल ना होई कोनो काम। सब ये कही कि घर के लोग तो कहबे करी हितोगन के सुने हैं फोन करके कि मेहरारू के बात सुनता, ऐसे करता ऐसे करता, 10 गो तोहरो हित करे हन समझे हन, हमरो हित करे हन समझे हन, तो तू चाहत हो कि हमर बेइज्जती होके? नहीं कुछ चाहत ना तो बर्दाश्त करो, ठीक बा? आ सबूर के लेला, सबूर के फल एक ना एक दिन जरूर बाकी मीठा होला। यही बात के? ठीक बा। हां लइका लियो खिलाई। लाओ दादा खेला क्या थक गइल होगा कहो? ओहो खेला क्या थक गइल हो तो लोग थकब ना सुबह ही से खिलानी के छुएला लइका के तो ना छुएला तो ठीक बा। हमरो जी में काम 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 रहता कि ना, हमरो जी में काम रहता तो वो लोग जौन करता रहे तो अच्छा करता रहे, माई बाबू जौन भी करता हूँ तो हमनी खातिर करता हूँ, ये सोच के रखी समझ नहीं हाथ जोड़ता नहीं। ठीक बा। रावरे जौन कहत तमे कर खुश। देखो भाई अब तेरा क्या बताई हम तो संसारहीन ठीक लेकिन संस्कारहीन ना होके चाहिए। तो संसार छोड़ दे वो चली लेकिन संस्कार को वो छोड़े की कोशिश मत करियो। हमारी बाबू मान लो गाड़ी देती है तारा के तू गाड़ी दे दे तो फिर ओकरा तारा फड़ के मान लो तू हमरा के एक थप्पड़ मार लू हम तारा के मारिए दिन उलट के हमरा तारा फड़ के क्या रख मर दे कुछ ना फिर अगर तू हमरा के एक थप्पड़ मरले बालू हम ना मरनी तब ना हमारा अंदर मतलब गंभीरता बा कि हम तारा के थप्पड़ ना मरनी तब हमारा तारा फर्क बा। तू हमरा गाड़ी दे हम तारा गाड़ी दे देनी। चलिए ठीक बा रावरे बात अब मानो ज्यादा दिन परेशान ना करी हम लोग न तो अगर तहार मानो तहार सुन के वो लोग दू सब सुनाई तो बहनियों कही कि देखो भैया भौजी के सुनता रहे भैया कही गाँव समाज में न मसाई हुई हमार जैसे ऐसा कोई काम अनर्गल मत करी। रोज अइला के बाद सांझी खानी सांझा पत्ता लेके गावे मत चालू करी ठीक बा। दिन भर काम कर तारा बुझा लागे दिन भर काम जे कैलस एगो पत्नी के ये काम है कि जे दिन मान लो दिन माइंडली डिस्टर्ब रहता आदमी काम धंधा के हेने पैसा आई है फलान ढेकान जौन भी बा घर अइला के बाद पत्नी के प्यार मिले चाहिए तो घर अइला तो मुँह ना फुला के नादी हेने लटका के बैठल भी है तो एगो मतलब आदमी डिस्टर्ब रहला तो घर अइला के बाद का हो जाई मेहरारू फिर अपना अइला के बाद आदमी का हो जाई मेहरारू एक गिलास अगर प्रेम से पानी लेके आई तो आदमी के बाहर में थकलो रह तब आदमी के थकान दूर हो जाला नहीं बाहर में थकल बढ़े और घर हो तो मौगियो कच कच के लिए भी मुँह ना होने पलंग के कोना बैठल भी ठीक बा। माई बाप के अगर सेवा करबू तो बहुत अच्छा में मिली उन लोग के पूर्ण प्रताप से तू आगे बढ़बू हमहू आगे बढ़ब बुझाई बात के। परिवार के कभी भी कोनो परिवार के होके केहू के बेटी बहनों को कोनो परिवार में गई तो तोड़े के बारे में ना सोचे के चाहिए जोड़े के बारे में सोचे के चाहिए कहे कि परिवार जौन होले तो मूलधन होले परिवार के अलावा बाकी कोनो धन संपत्ति फलान ढेकान रह के का करी जहाँ परिवार बा उहे मतलब जहाँ प्रेम बा उहे सब सुख बा बुझा गई बात के। ठीक बा ठीक नमस्कार भैया हम विवेक श्रीवास्तव आप सब जैसे प्यार बनौले बानी वैसे ही बनौले रही जैसे हमने के अगला जोड़ी के आप सब पसंद करनी प्यार देनी वैसे ही इहो जोड़ी के हम उम्मीद के साथ कहते नहीं कि आप सब प्यार देव आशीर्वाद देव हमने के आपके एक से एक देसी प्योर मतलब परिवार के संबंध में परिवार से ज्वाइंट कुछ ना कुछ आप सबके दिया जाए। प्यार दुलार हमने पे बनौले रही
हयो मैडम जी कुछ बोली हन बोला हो। नमस्कार, हम बबीता साध्वी और साथ में ही बाल कलाकार मिस्टी के तरफ से आप सभी के ढेर सारा प्रणाम बा। और आप ई वीडियो के शेयर, लाइक और कमेंट जरूर करी, कहे से कि ई वीडियो खास तौर पे हमनी सबके आप खातिर बनौले बानी और उम्मीद बा कि आप सब एके पसंद जरूर करब। शुभम म्यूजिक के अगर सब्सक्राइब नहीं के लिए तो अभी सब्सक्राइब करी, बेल आइकन के भी दबा दी। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी। भैया प्रणाम। जौन गलती सही हुई तो बड़ भाई समझ के, अपन बेटा समझ के, छोट भाई समझ के माफ और यही तरह प्यार दुलार बनौले रही जा ताकि ऐसे वीडियो हम आप तक पहुंचावत रही।